वही जो घंटा में के सियार ऊपर दोनों संतरा के मंत्रा के नीचे बिल करता रे। अब ये तरह पब्लिक में आके सील में बिल करबे तो हम तहरा गोड़िया में कच्चा केला घुसा के छोड़ब की ना। तका हाल में भाई लोग भोजपुरी के गांठ नाथपुर नगरी में एक बार फिर से आ गइल बानी। लेकिन क्यों? काहे से कि ससुरा सोरसिलालवा के एगो गाना आइल बा, थोड़ी छील दो त चली ना आज एकर हम का छील बिना कौनो बकचोदी के लगाओ रे। चलो भाई अच्छा बतावा तो का कोइले रहे ई जवन लोग सोचा था उहे तो कोनो बात नानू बा नहीं। अच्छा हम समझ गई नी, मतलब कि कमर हिला के पैसा कमाता रू ना, मतलब कि जब उ ना भइल रहे तो मोरम लगैला के का जरूरत रहे? गुड क्वेश्चन। अरे थूके से काम चला ले हो तू। अभी देख ना लसवरसी लालवा के कितना बेर तो थूके से अपन पिछवाड़ा साफ कर ले बा। तो फिर से एक बार उहे फील देना। हाँ हम जानता नहीं तो हमने दोनों जना के नु सिफ्टी के टंकी में 24 घंटा खातिर हाथ मुंह बांध के वो में बंद कर दियल जाए, ओकरा बाद पूछल जाए कि फिल्म में गिल फिल्म में बिल के का मतलब होला। क्या बात है सर, क्या बात है सर। ना अब बताएं लोग इनकी चार दीवारी के अंदर ठोका ठोकी कह के हमनी के आके बतावल कौन जरूरी बा, और सबसे बड़ बात कि भोजपुरी भाषा के ऊपर हगल कौन जरूरी बा। कौन है ये लोग? जब हगही के बा तो अपना मुंह पर हगला सन। अब ते कैमरामैन का मोबाइल में हगता रे, लगाओ दोसर। हाँ बुझाता नहीं, ये मुरई खा के ओकरा पाद के सूंघ के गर्भवती भइला से पैदा भइल मुरई देवी। ये सब क्या देखना पड़ रहा है? का जरूरत रहे ओकरा लगे गइला के? अब जानत रहलू कि सोरसिलालवा चूसत खानी एक बार दांते काट ले रहे त का जरूरत रहे गइला के? तोहरो कम नहीं खे। लेके ऐसन भौवा कहाँ जाई रे जाई। देखा 76 वाली भौजी मार चोट दिए भैया जी आप तो। कहीं जाई हो लेकिन ई पारस हॉस्पिटल में मत जाई हो, यहाँ तक खाली छिलाइले बा आ सुनले बानी कि वहाँ गइला पर डॉक्टर और कंपाउंडर मिल के पता ना कि बुझ गइलो नु, समझ रहे हो ना तो देखो ज्यादा अगर दर्द होत होई तो एगो हमार बचपन के डॉक्टर हवे, डॉक्टर MBBS दिलीप कुमार, वो बिना छिलेले दवाई करेला। जयबू तो चल जा, पता नोट कर ला, मोतिहारी नंदपुर बाजार में। अच्छा आए कोनी के रोस्ट करत करत तो भाई हमार चोटी फाट गइल लेकिन वीडियो वायरल ना भइल आ ना ही ई सब सुधारलन सब। बात तो सही है। अब जा लोग जा तानी हम, लेकिन एगो काम करिए लोग, जाए से पहले लाइक शेयर कमेंट कर लिया लोग। ठीक है। अगर ये वीडियो फेसबुक पेज पर देखत होकबा तो पेज के फॉलो कर लिया, आ यूट्यूब चैनल पर देखत होकबा तो चैनल के सब्सक्राइब कर लिया, काहे से कि हमर जवन चोटिया फाटल बानू उस सियाए भर के पैसा आ जाए। बाय बाय, टेक केयर, जय हिंद।